ह्रां ह्रीं ह्रूं सः शूराय नमः। ॐ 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 ह्रां ह्रीं ह्रूं
सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः। ॐ ह्रां ह्रीं ह्रूं सः सूराय नमः।